सब आसीगले आउ लेट करी बानी स्टार्ट हैला खटी मजादार विषय अटे आज दबा भेटी बाहाघर विषयटा कले आलोचना किछि टोका हसी दियंती किछि कहंती ना ना शादी का लड़ू तो हय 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 कघा किछि नाही नथाए लो गाम सांग साथी पिया पी मस्ती भरा काम आम लाइफ पूरा बिंदास हय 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 पाखापाखी 25-24 कले अतिक्रम टोकांकर मेरेज पाई हुए मती भ्रम जीए नाही सीए आसी बुझेइबे बसी लाइफ तोर सुधुरी जीव स्त्री गले आसी भाबुची मु भी बाहा हे जीवी हय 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 बाहाघर हेई गला बसे जाए खुशी तापरे चंद्रमुखी हेबे ज्वालामुखी उठुणु बसुणु सबु कैफत मागिब पी चकी नाई डेली पाटी सुंगेइब चुईंगम मिठा बरसे हय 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 तम बापा भाई नानी कुकुर मान तांको घर कुकुर भी देवतुल्य जान स्त्री जहा कही दब सेई तारा इटी तमे जदि कही दब हब पिटा पिटी हाँ वाइफ इज ऑलवेज राइट ठीक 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 वाइफिरो फुल फॉर्म घोष जेमितिका राइम विदाउट इनफॉरमेशन फाइटिंग एवरी टाइम 9टा बेले आसीबा कथा हेला 9:10 12टा जाए फिल्म चलिबो करिबो उठु बस नारी का माया कोई नहीं पाया हय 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 डिजिटल इंडिया रे वाइफ माने भी आगे फेसबुक व्हाट्सएप ट्विटर ताको संगे स्वामीर पछे पॉकेट कोणा घरे दिसुछि जन्ह डीपी रे किंतु स्त्री रो फोटो अंबानी भौणी जान मो वाइफ रो डीपी दीपिका पादुकोण हय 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 स्वामींकर मोबाइल दिन को 3 थर जांच ताकू जदि मागी दबो प्रेस्टीज को आंच जन जन को मोबाइल तो एमितिका लोक जानो आईएस डाटा अछि गवर्नमेंट करिवो सब अरे भाई सबुरो पासवर्ड अलग हय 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 निज घर को कॉल करिवे दिन को 10 थर सासु घर को कॉल कले टाइम नाही ताकर स्वामी बिचरा कौन करिवो भाबुची खाली बसी मुह देखिले जना पडुनी कांदुची ना हसुची आम कालियाई रो मुह देखुनो ठीक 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 एई जन्मरे भोगिबाकू हब गला जन्मर फल स्त्री कबळरू जम पारिलानी तमे की करिवो खेल भाग्य को आदरी जेमिति मिलिछि सेमिति रे भाई चल हीरोगिरी जदि देखेइबो केबे पाइबनी थळ कूळ ना फाइनल बाहा हेबिनी हय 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 हय